भैया हो मर्द आ मेहरारू केतनो फुल्लल आ पिचकल रहेलो, लेकिन जान तनी जब रक्षाबंधन के त्यौहार नगीचा गई तो जान तनी मेहरारू का कही ए जी सुनो तनी। हाँ बोलो ना का ह? राउर तबीयत उबियत ठीक बा नू? हाँ ठीक तो बानी हम। आते जी एगो बात कही। कह का बात है? तो जान तनी चलल जाई। नैहरवा से फोन आइल रहा, भैया कहने है ना कि तू जल्दी चली हो आ यही जा करके आ राखी बांध दी हो आ फिर चल जी हो। चली ना चलल जा बांध करके आ सजिया ले घरे चली आवल जाई। अच्छा तो यही से तुम मस्का लगाओ तारू। हमारा के टाइम नहीं है, टाइम नहीं है। कब रहुआ के टाइम रहेला जी? अच्छा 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 ठीक बा चलो। तो का करी लो चली लो तो या राखी उखी बांध ली लो। अब बांध करके आ जब चले कोई अच्छा चले के साझी के कह ले लो ना घर चल जाई। जान तनी जी भैया कहने है ना कि अब मुनहार हो गइल बा, साझ हो गइल बा तो का जी बोलो आज यही जा खाना बनवाओ तनी आ काल चल जाई। भैया लो काल चले के चलते कहते कहते आ साझ ले उ लोग घरे आइलो वापस।